व्रत अमावस रखणा चाहिए। ओम विष्णु जप करना चाहिए। व्रत अमावस रखणा चाहिए। ओम विष्णु जप करना चाहिए। वो भव सागर पार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। वो भव सागर पार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। धर्म नियम की सार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। धर्म नियम की सार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। सब मानो नर और नार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। सब मानो नर और नार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। जाम्भो जी, भाई जाम्भो जी। ए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। धर्म नियम की सार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। सब मानो नर और नार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। बोलो प्रेम से ओम विष्णु भगवान की जय। अमावस रो व्रत राखणो चाहिए, पर देखो भाई, अमावस रो व्रत कियां राखणो चाहिए, बीरो विधि विधान बतायो जावे। एक ही जागा सत्संग जामे जागण रे मां आ बात चाली के भाई जाम्भे जी अमावस राखण रो व्रत बतायो, जणा एक कोई भाई आ बात सुणर मन में विचार कियो के अमावस रो व्रत राखणो चाहिए। तो वो संतां, भगतां, विद्वानां ने देखर बोल्यो के अमावस रो व्रत राखणो मने बताओ। तो विद्वान लोग बीने भली बात बताई के देख भाई, अमावस लागे जणा आछो भोजन मीठो बणावे। मान लो सीरो है, हलवो है, खीर है, चूरमो बणाय अर धूपिये रे माथे भगवान रे अर्पण कर अर वो भोजन जीमणो चाहिए। और जिते ताई अमावस नहीं उतरे, जिते ताई बीच में अन्न नहीं जीमणो चाहिए। भगवान रे नाम री माळा ही माळा फेरणी चाहिए। तो वो भाई देखर बोल्यो संतां भगतां ने के जे बीच में भूख घणी लाग जाए, जणा काई करणो चाहिए? के भाई थोड़ो सो फळा आहार कर लेणो चाहिए। बोल्यो, बे फळ किसा आवे, बांरो नाम बताई दो। तो वे संत भगत बोल्या, देख भाई, फळ तो केळा है, सेब है, संतरा है, मौसमी है, अंगूर है, आम है, मतीरा है। आंरे मांहूं काई एक चीज जकी है बा धारण कर लेवणी चाहिए। अब इत्ता नाम सुण्या जणा भाईड़ो तो पहला ही होठां माथे जीभ फेरण लाग गयो। बोल्यो, भले अमावस राखणी के दोरी है। अर बोल्यो, जे आहूं ही पार न पड़ती दिखे जणा? के भाई थोड़ो सो दूध आहार कर लेणो चाहिए। अर पाणी पीणे की तो मनाई है ही कोनी। तो बोल्यो, ठीक है। अभी घरे आय आपरी घरआळी ने कियो के अबके उमावस आवे जणा तू मने याद अणाई, हूँ अबके उमावस राखूं। तो वा बिचारी स्याणी अर हांसण लागी के देखो, देखो, थे इसी बात करो, थारे हूँ के उमावस राखीजे। थे एक दिन में ही पांच बार जीमो जणा थारे हूँ दिन छिपे है? कदा दिन जावे भाई। अर आठ भोर थारे हूँ भूखो रहीजे कोनी। बोल्यो, नहीं, नहीं, आ मेरे सारी बात सोचूड़ी है, मेरो प्लान बणायोड़ो है। बस तोने इतनी बात बतावणी है कि अमावस आई तो के आज तेरस है, अर पगड़े चौदस री बेगी सारू ही उमावस लाग जी। जणा वो तो पहले दिन ही आपको मंडी पूज्यो। अर सेब, संतरा, आम, मौसमी, अंगूर, केळा, 2-2 किला हूँ कम लायो कोनी। अर मतीरा ही ले आयो। बाहर लार आपरा कमरे रे मां जरूर मेल दिया, आडो ताळो लगा दियो, के कोई छोरा छापरा छेड़ लेही तो तेरे खुराक में कमी पड़ जीही। अरे। अर घरआळी ने कह दियो के पगड़े 5 किला दूध म्हारे सारू राख दे। अलग ही। तो बिचारी बा तो स्याणी, बीने तो दूध राखणो ही हो। अब दूजे दिन उमावस रो टाइम आयो, तो भाईड़े तो चूंके जचार जीमण की कोशिश करी, के आवे नी किते बीची भूख लाग जाए, अर भूख मर तो मर न जाऊं, बीने मरण को बड़ो होच लागी। अरे। अर बड़ो भारी जचार खीर, हलवो, अर चूरमो, अर एकदम तिड़ा तिड़ गयो। और ऊपर लीख मार लो चाहे बणै ई तरह पाण आइयो। डबो, डबो, डबो। ये देखो, आ भेल जी री बात सुणो यो थे। एकदम पाण आयो चोखो, अर कमरे रे मां जार बैठो जिणा बीरे घराळी ले जार बीरे माळा हाथ में दीनी के लो भगवान रे नाम री माळा फेरो, गुवाड़ में हथाई करने ना जाइयो, कोई ताश पत्ता खेलने ना जाइयो, आज थाने भगवान रे नाम री माळा ही माळा फेरणी है। गुप्त माळा। जिणा बो माळा तो फेरे, अर दोपहर एक जामतो अर आपरे पेट रे हाथ लगायो, अर बोल्यो रे पेट रे मांय तो निवाण पड़ गई अर पाण उतर गई। जिणा थोड़ा थोड़ा आपका केळा, सेव, संतरा जीमणा हुरू कर्या। तो बेलीड़ो खुराक रो चोखो ही चालू हो। जोशी जी आला दई। आथण ताई बे केळा, सेव, संतरा, आम, मतीरा, दूध 5 किला मंगा हगळा ने डखली दे गयो। अर तो ही पेट माथे हाथ ही हाथ फेरे के पाण न उतर गए। क्यूंके रोज पाण आईड़ो रेवे, बितो बैलेंस आपरो पूरो राखणो चावे। पण जणो पाण में कमी पड़ी नी, तेरो जी निकळ्यो नी। मरिया नी। शाम को वकत होयो, संध्या माळा रो समय, घराळी पाणी लाय दियो के लो माळा फेरो। हाथ पांव धो माळा फेरण लाग्यो। घराळी बिचारी स्याणी, घर में घणो धीणो, चोखी तावणी भर खीर बणाई। भगवान रे अर्पण कर, अर टाबरिया ने थाळी रे मां खीर ठार जिमावण लागी। भाईड़ो बाहर बैठो बैठो भगवान रे नाम री माळा फेरे। अभी टाबरिया खीर जीमे रे खीर रो सबड़को बीरे कान में आयो। अर भाईड़े रा रू उबाया। होठां पर फेरी जीभ। अर बीठूं बैठो है टाबरिया कने जार बोल्यो रे छोरो। के करो? हाँ, काई करो हो? के पिताजी खीर जीमां। आहा, थुथकारो घाट्यो। अर घड़ावणी में झांक्यो, तावणती में। बोल्यो, खीर तो खासा पड़ी है। बोल्यो, छोरो, इती हगळी खीर थे एकला ही जीम गयो हो? इती देर में बीरी घराळी आई। बा बोली, थे अठे के काई करो? अरे काई टाबरिया रा ध्यान लेवो हो? थारे आज उमावस राखोड़ी है, आज तो थारे अन्न री सोरमावणी ठीक कोनी। बोल्यो, क्यों, इसी काई बात है? अरे तो काई बस काई थाने ठा कोनी, थे उमावस राखी है। अरे बोल्यो, गूंगी, ऊं के मेरी खीर देखोड़ी कोनी, का कदे खीर मेरी चाखोड़ी कोनी, हैं? मैं खीर आज ही देखी है, थारी काठी रा खीर न जिमावे तो। मैं तो ओ विचार करियो कि ई तरह तू थाळी रे मांय खीर ठार ठार और तू टाबरिया ने खीर जिमावे, मैं ओ विचार कियो कि ई तरह तू मने जिंदगी रे मांय थाळी रे मांय खीर ठार, अर एक वारी ऊं कह जार के आओ फगलिये रा बापू खीर जीम लो, तो म्हारो जीवणो सफल हो जावा। बा बोली, हूँ समझ गई, थे खीर रा कोड करो हो, हूँ थाने आज खीर जिमाऊं काई, क्योंकि थारे अमावस रो व्रत राखोड़ो है, और हूँ थाने खीर जिमाय, थारे अमावस रो व्रत तोड़ाय हूँ इसो पाप लेऊं कोनी। जणा भाईड़े जाण्यो के आज तने आ खीर जिमावे कानी, ए तू रात रो भूख मरतो मर जी। अब बारले पासे आर बैठ गयो, भगवान रे नाम री माळा फेरे। अब बीरे घराळी, बीरा टाबरिया, अमावस रो व्रत राखोड़ो, भगवान रा भजन कीर्तन जो करे के भाई आज जो है, ए उमावस राखी है, बड़ो भारी कोड, हर्ष मनावे। और भगवान रा कीर्तन करता करता सोवणो रो विचार करियो, बीरे घराळी खीर आळी जो तावणती है, बाहर एक ओडे रे नीची मेल, एक कांस री थाळी भी ओडे रे उधार कर दीनी। और एक बावली को दरो ले लियो कने के रात रो कोई कुतियो आवे नी खीर को उजाड़ न कर दे, तो मैं रुखाळी करूं। अभी बिचारी आप र टाबरिया ले भगवान रो नाम सोया। भाईड़ो बाहर तारा गिणे, बीने नींद कह नी आवे, क्योंकि अभी रो जी पड़्यो खीर रे मांय। अरे। वो तो तकावे के आने नींद आवे तो खीर आळी तावणती बाहर लाऊं। अब आधी एक रात होई, चोखो होपो पड़्यो, अर बेली रे अब खीर आळी तावणती लावण रो प्लान बणायो। अर मन में विचार करियो के म्हारे घराळी है काना री सरवी बहुत है, थोड़ा पग बाजी तो बीरी आंख खुल जी, अर पछे खीर आळी तावणती रा तो सामला ई पड़ जी। जिणा बिचारे खोजा टांग, अर फणिये तणो हो गयो, एडियां ऊंची कर ली, अर धीरे धीरे ओडे कने जाय ओडो ऊंचो करियो। कांसी आळी थाळी पड़ी, झरणाट होयो। अब थे जाणो ई खड़के हूं तो नींद पाड़ोसियां री रह काई नी। अर बी बिचारी ने जागणो ही हो। बा एकदम जागी अर बोली, धीरे कुतिया, धीरे कुतिया। इती देर में तो भाईड़ो खीर आळी तावणती लेर बीठूं हेलीकॉप्टर हो गयो। अरे बा बोली, ए तो कुतिया के है, ए तो फगलिये रा बापू म्हारे। अरे थे अठे काई करो हो? ठहरो, ठहरो। ले बावली को दरो लारे दौड़ी। अरे थे खीर ना जीमियो, थारे अमावस रो व्रत टूट जी। भाईड़े जाण्यो के नावड़ी नी तेरे हूँ खीर आई तामती खोसी। बम तो ही सबलका मारे। अरे बिचारी बड़ो रोळो करियो के लोगो, पकड़ो, पकड़ो, म्हारे फगलिये रे बापू री उमावस तूटे। गाम रा लोग बोल्या, रे भाई, आज जो आधी रात रो गाम में ए काई रोळो घाट्यो है। गाम रा लोग भेळा होया, भाईड़े ने पकड़ियो, लारे देखे तो बावली को दरो लेवड़ी, अर बा जो आवे दूधा। के भाई, तू काई करे है? कठे दे ना लेई? के नहीं, देवण री बात कोई नी। हूँ तो अरे अमावस रो व्रत है, वो सही रखावणो चाहूँ, पण ए तो खीर जीम ली, आने तो अमावस रो व्रत टूट गयो। वो देख र बोल्यो, भाई, थे मने खीर जीमण दो, अर चाहे अमावस रो व्रत टूटे तो टूटण दो, अर पछे मने ले जा थारे आवे नी बी थाने में भलांई मने गिरफ्तार कराई दियो। मेरे हूँ खीर जीमे बिना रहीजे कोनी। तो देखो भाई, इसा आदमी उमावस राखे तो बे के भगवान रो भजन करे बताओ। चौदस रा जीमण ने लागे, अर एकम ताई मुंह बेलो राखे कोनी, पांचू ताई पाण कानी उतरे। अर लोगां री बड़ाई भळे करे के मैं अब के उमावस राखी। तो जाम्भो जी कहे कि इसी तरह भाई उमावस नहीं राखणी चाहिए। उमावस रो व्रत राखे, भगवान रो भजन करे, तो जेणा उमावस रे व्रत रो फायदो होवे। जाम्भो जी कहे, एक देव ओम विष्णु की पूजा, ओम विष्णु बिन देव न दूजा। एक देव ओम विष्णु की पूजा, ओम विष्णु बिन देव न दूजा। करके सत परचार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। करके सत परचार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। मानो सब नर नार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। सब मानो नर और नार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। धर्म नियम की सार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। धर्म नियम की सार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। जाम्भो जी, भाई जाम्भो जी, ए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। धर्म नियम की सार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। मानो सब नर नार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। बोलो प्रेम से ओम विष्णु भगवान की जय। अब जाम्भो जी कहे एक देव, क्योंकि देव किसको कहते हैं भाइयों, इस बात को ध्यान में रखना है। देव कहते हैं जो देता है। संसार में सबको सब कुछ देने वाला एक देव ओम विष्णु भगवान है। वेद और शास्त्रों को उठा करके देखो, परमपिता परमात्मा अंतर्यामी दीनबंधु दीनानाथ जगत के निर्माता एक ही भगवान है। और उसने ये सब जो आकाश, वायु, जल, पृथ्वी और जो अग्नि, ये सब उसने रचना रचाई है। अब देखो, भगवान जब आपको पता है कि सबको प्राणवायु हवा देते हैं, उसके बदले में किसी से कुछ नहीं लेते हैं, और सूर्य के द्वारा सबको जीने की शक्ति ऊर्जा देते हैं, तो उनके बदले में भी भगवान किसी से कोई चार्ज नहीं करते हैं। और परमपिता परमात्मा भगवान संसार के जितने भी पदार्थ हैं, वो सब जीवों को समय समय पर देते हैं और उसके बदले में किसी से कुछ नहीं लेते। हाँ, इस बात को ध्यान में रखना है, उसके एहसान को मानना चाहिए मानव जन्म पा करके कि परमपिता परमात्मा का देखो हमारे पर कितना एहसान है, ऐसा सुंदर मानव तन दे करके और संसार में हमारे को भेजा और हमारे लिए कितनी कितनी जो कीमती वस्तु भगवान ने बनाई है वो हमारे लिए बनाई है। उस भगवान को हम याद नहीं करते हैं, उसको हम स्मरण भी नहीं करते हैं। अरे भाइयों, एक संसारिक जो मान लो पिता होता है और बाजार में जाता है, वो सोचता है कि मैं घर जाऊंगा, मेरे बच्चों के लिए कुछ मैं जो है मिठाई या फल ले जाऊं, अरे वो खाएंगे, उनका जी सुख पाएगा, वो राजी होंगे, हैं? अरे तो भाइयों, अच्छे अच्छे जब मान लो फ्रूट है, बिस्कुट है, आदि वो लाता है, मान लो, हैं, तो क्या उनको वो अच्छे नहीं लगते हैं? मगर वो सोचता है कि इन फल में एक कमी पड़ जाएगी, एक बिस्कुट भी कम हो जाएगा, हैं, एक फांकी गोली भी कम हो जाएगी, अरे बच्चे राजी नहीं होंगे। वो आप नहीं खाता है, अरे बच्चों के लिए लाता है, बच्चे खाते हैं जब उनकी आत्मा बड़ी राजी होती है। तो परम पिता परमात्मा, अरे भाई, वो तो पूर्ण है, उनको किसी चीज की भूख नहीं है, सारे उनकी संतान है। और जब उनकी संतान संसार में कोई सुख भोगती है तो परम पिता परमात्मा तो राजी होते हैं, मगर उल्टे कर्म करके अगर कोई दुखी होता है, इसमें भगवान को कोई दोष नहीं है। इसलिए जाम्भोजी ने कहा, एक देव ओम विष्णु की पूजा, ओम विष्णु बिन देव न दूजा। संसार के अंदर लोग भगवान को भूल करके जाए जीवों को जपते हैं, और जाए जीवों के जपने से, उनकी पूजा करने से बड़ी हानि और नुकसान होता है, वेद शास्त्र कहते हैं। वही बात जाम्भोजी ने यहाँ धर्म नियमों के अंदर एक देव ओम विष्णु भगवान की पूजा के लिए बतलाया। बिश्नोई धर्म नियम के सिद्धांतों में कि वैसे तो हर मानव के लिए ये जरूरी है, मगर बिश्नोई के लिए ये 29 सिद्धांतों में जरूरी बतला दिया। और मनसा वाचा कर्मणा विचारो, तो जाम्भोजी ने कहा कि यानी दया, दया देखो, वैसे सब जीवों पर दया रखनी चाहिए, हैं, पर ऐसी दया रखो कि किसी जीव का नुकसान न हो, किसी जीव का बुरा न हो, किसी जीव का अहित न हो, किसी जीव को हम मारें नहीं। अरे मारना तो दूर बात है, किसी जीव को संताना भी दोष और पाप बताया जाम्भोजी ने कि मन से, वचन से और कर्म से आप दया रखो, मन में किसी जीव को मारने की सोचो ही मत, और बाणी से कह करके भी किसी जीव को मरवाना भी नहीं चाहिए, हैं, और खुद चल करके किसी जीव को नहीं मारना चाहिए। इसको अहिंसा धर्म कहते हैं, ये जाम्भोजी ने बताया। इसलिए धर्मगुरु जाम्भोजी ने क्या बताया? दया रखो कोई जीव न मारो, मनसा वाचा कर्मणा विचारो। दया रखो कोई जीव न मारो, मनसा वाचा कर्मणा विचारो, मनसा वाचा कर्मणा विचारो। करो मत वृक्ष उजाड़, कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। करो मत वृक्ष उजाड़, कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। धर्म नियम की सार, कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। धर्म नियम की सार, कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। मानो सब नर नार, कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। मानो सब नर नार, कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। ए जाम्भोजी भाई जाम्भोजी, ए जाम्भोजी भाई जाम्भोजी। धर्म नियम की सार, कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। मानो सब नर नार, कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। बोलो प्रेम से ओम विष्णु भगवान की जय। जब ये बात तुलसीदास जी ने एक जगह पर बताई कि परहित सरिस धर्म नहीं भाई, पर पीड़ा सम नहीं अधमाई। इसका मतलब क्या हुआ कि दूसरे का हित करना, जिसके हृदय में भगवान का नाम होता है, भगवान की याद होती है, उनके हृदय में दया होती है, वो हमेशा ही दूसरे का हित करते हैं, वो कभी किसी का बुरा नहीं करते हैं। और जो भगवान से विमुख होते हैं, जिनके हृदय में भगवान का नाम नहीं होता है, जिनको भगवान याद नहीं है, वो संसार के अंदर दूसरे का बुरा करने की सोचते हैं, बुरा ही करते हैं, उनसे कोई भला काम नहीं बनता है। अब जाम्भोजी ने कहा, हरे वृक्षों को नहीं काटना चाहिए। हरे वृक्ष जो हैं, वो प्राणवायु देते हैं, संसार को यानी जीने की शक्ति जो प्राणवायु है वो देते हैं। इसलिए पर्यावरण को बचाने के लिए जाम्भो जी ने बड़ा बल दिया था। सब संसार के लोगों को जाम्भो जी ने कहा कि हरे दरखत हैं, उनको बचाना चाहिए। आज देखो, वैज्ञानिक लोगों ने इस बात को सिद्ध कर दिया। जाम्भो जी ने आज से कई सौ साल पहले ये बात कही थी कि पर्यावरण को बचाने के लिए हरे दरख्तों को बचाना चाहिए, ज्यादा से ज्यादा जो है पेड़ लगाने चाहिए। इस बात के लिए जाम्भो जी ने यूपी प्रांत के अंदर जो लोदीपुर, जहां बिश्नोई मंदिर है, वहां पर जब जाम्भो जी गए थे, जाम्भो जी ने अपने हाथ से खेजड़ी वृक्ष लगाया था। रोटू गांव के अंदर जाम्भो जी नौरंगी बाई को भात भरने के लिए गए थे, वहां जाम्भो जी ने खेजड़ी दरखत लगाए थे। आज इस बात का प्रमाण मौजूद है और जाम्भो जी की बात को निभाने वाले बिश्नोई लोगों ने इस बात को प्रमाणित किया। जो खेजड़ी का कांड हुआ आज से कई सौ साल पहले, जब वहां दरखत काटे गए, बिश्नोई लोगों ने इस बात का विरोध किया, वृक्षों को नहीं काटने दिया। 363 स्त्री पुरुष वृक्षों के लिए शहीद हुए। आज उनका नाम दुनिया में रोशन है। केवल ये बिश्नोई समाज की ही बात नहीं है, मनुष्य मात्र के लिए जो जाम्भो जी ने बात बताई, हित की बात बतलाई। बिश्नोई एक सिद्धांत है, 29 नियम का नाम बिश्नोई है। बिश्नोई ये नहीं है कि भाई बिश्नोई के घर में जन्म ले लिया, बिश्नोई है। जाम्भो जी ने कहा, उत्तम कुली में उत्तमन होयवा कारण क्रिया सारी, यानी क्रिया कर्म को कहते हैं। आदमी सिद्धांतों से ऊंचा माना जाता है। संसार के अंदर रावण एक पंडित था, मगर नीच कर्म करने से आज दुनिया उनको राक्षस कहती है। उनके पुतले बना करके दुनिया में जलाए जाते हैं नीच कर्म करने के कारण। इसलिए जाम्भो जी ने कहा, ऊंचा कर्म करो भाई, हरे वृक्ष हैं, इनको मत काटो। हैं? अरे जब देखो भाई, एक दरखत है, वो आपको फल भी देता है, हैं, आपको प्राणवायु भी देता है, आपको छाया भी देता है, और सूख करके नीचे गिर जाने के बाद में भी कितना आपके काम आता है। तो आप वृक्षों को उजाड़ते हो, ये आप अपने आप का ही नुकसान करते हो। इसलिए जाम्भो जी ने ये धर्म नियम बताए। काम क्रोध मद लोभ अहंकारा, काम क्रोध मद लोभ अहंकारा, पांच विकार तजो तुम प्यारा। यही पांच कहिए विकारा, यही पांच बाई कहिए विकारा। अजर है इनको जार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। अजर है यही जार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। धर्म नियम की सार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। धर्म नियम की सार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। मानो सब नर नार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। मानो सब नर नार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। जाम्भो जी, भाई जाम्भो जी। ए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। धर्म नियम की सार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। सब मानो नर और नार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। बकरा खात अमर रखवावो, बकरा खात अमर रखवावो। बैल बीज कोई मत धावो, बीज बैल का कोई मत धावो। बकरा खात अमर रखवावो, बीज बैल का कोई मत धावो। अमल तमाकू निवार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। अमल तमाकू निवार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। धर्म नियम की सार। सीसार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी, धर्म नियम की सार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी, मानो सब नर नार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी, मानो सब नर नार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी, ए जाम्भोजी भाई जाम्भोजी, ए जाम्भोजी भाई जाम्भोजी, धर्म नियम की सार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी, सब मानो नर और नार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी। बोलो प्रेम से ओम विष्णु भगवान की जय। जय। पांच विकार, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ये पांच विकार हैं, इनको जीतना चाहिए। देखो, ये हमेशा ही मनुष्य पर हावी होते हैं। परमपिता परमात्मा ने विधान बनाया है कि ये पांच विकार तुम्हारे शत्रु हैं और संसार के अंदर इन पांचों के साथ में आपका संघर्ष रहेगा। अगर आपको ये जीत जाते हैं तो आपकी हार है, और आप इनको जीत जाते हैं तब आपकी जीत मानी जाएगी। अब देखना है किसकी हार होती है, किसकी जीत होती है। तो मनुष्य शरीर पाकर के और मनुष्य इन पांच विकारों में रतमत होकर के अपने जीवन को बर्बाद करता है। काम, क्रोध, देखो, गीता के अंदर तो काम, क्रोध, लोभ, इन तीनों को ही नरक द्वार माना है। जब पांच नरक द्वार कोई खोल लेगा तो भला वो नरक से कैसे बचेगा? इसलिए जाम्भोजी ने कहा, पांच विकारों को जरते हुए भोजन जो है, भोजन की बड़ी भारी पवित्रता होनी चाहिए। भोजन पवित्र कैसे होता है? भगवान के अर्पण करने से होता है। पहले विद्वान लोग, बुद्धिजीवी लोग, पंडित लोग जो होते थे, जहां चूल्हा चौका होता था, वहां गऊ के गोबर से यानी मिट्टी मिला करके और वो पोता लगाते थे। यह एक बड़ा विज्ञान है। आज वैज्ञानिकों ने इस बात को सिद्ध किया है कि गऊ के पोते गोबर से जब चौका लगाया जाता है तो बहुत सी बीमारियों के कीटाणु होते हैं, वो नष्ट हो जाते हैं। इसीलिए भोजन की ऐसी व्यवस्था होनी चाहिए और भोजन बना करके और भगवान के अर्पण करना चाहिए। भोजन बनाने वाली स्त्री घर में होती हैं, जूती चंपल होते हैं, वो चौके में नहीं ले जाना चाहिए। कई भाई लोग तो सोते हैं जब भी बूट नहीं खोते हैं, जूती चंपल सिराने दे के सोते हैं, फिर कहते हैं कि हमारे को खोटे सपने आते हैं। अरे, खोटे सपने तो तुम्हारे को आएंगे, भगवान को तुम भजते नहीं हो, बूट चप्पल तुम्हारे सिराने हैं, तो भाई बूट चप्पल लेकर के यमों के दूत आएंगे, वो ही तुम्हारे सिर में मारेंगे, तो भला तुम्हारा कैसे होगा? इसलिए जाम्भोजी ने कहा, भगवान के अर्पण करके भोजन जीमो, वो भोजन पवित्र होता है, भगवान के नाम का वो अमृत प्रसाद होता है, और वो भोजन पान करने से किसी प्रकार की बीमारी नहीं होती है। कोई बुरे कर्मों से बीमारी पहले होती है, वो बीमारी भी खत्म हो जाती है। ऐसा विधान देखो जाम्भोजी ने बताया था। इस बात को मानना चाहिए है और ध्यान में रखना चाहिए। फिर बताया जाम्भोजी ने, बकरा थाट अमर रखवावो, बेल बीज भाई कोई मत घावो। बकरा थाट अमर रखवावो, बीज बेल का कोई मत घावो। अमल तमाकू निवार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी। अमल तमाकू निवार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी। धर्म नियम की सार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी। धर्म नियम की सार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी। ए जाम्भोजी भाई जाम्भोजी, ए जाम्भोजी भाई जाम्भोजी। धर्म नियम की सार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी। मानो सब नर नार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी। भगवान की जय। अब देखो, आपने ये बात विचारी होगी, हमने जो अभी अंजल की बात कही थी, तो अभी ईं माथे आपने दृष्टांत भी सुणायो जावे, क्योंकि आ मौके री बात है और मौके पर दृष्टांत जो है वो सुणावणो जरूरी हो जावे है। तो दृष्टांत सूं कांई होवे कि बा बात है सरलता हूं समझ में आ जावे। इणे वास्ते दृष्टांत दियो जावे, उदाहरण दियो जावे है कि एक कोई गुमानदास नाम का संत हा और नगरी हूं किनारे कुटिया रे मांय भगवान रो भजन करता, बठे रेवता। बुजुर्ग वृद्ध शरीर हो और भूख लागे तो गांव रे मांय जाय, भगवान रे नाम सूं भिक्षा मांग लियावे और कुटिया रे मांय भगवान रो भजन करे। एक दिन संत जी की मोड़ा जीम्या, भूख लागी कोनी। संत जी मन में विचार कियो कि आज आपां ने भीख मांगण नहीं जावणो है, क्योंकि संत लोग वे भगवान रे नाम सूं भीख आपको जीवन निर्वाह करने वास्ते मांगे है। तो संन्यास लेने के बाद में वो भगवान रो हुक्म मान्यो जावे है। तो संत जी भगवान रे नाम री माला फेरे, दिन छिप्यो, भगवान री सेवा पूजा करी और भूख लागी। आ भूख भी इसी है, पतो कोनी के मौके पर लागी है। अब संत जी मन में विचार कियो कि भाई रात मोटी है और भूख लागी, वृद्ध शरीर है और रात निकलनी मुश्किल है, इरे वास्ते बे नगरी रे मांय जाय और अलख जगाई है। तो कोई धणी लुगाई बारणे आगी ऊभा, बोल्या, भाई संत जी आ गया, आओ, आओ संत जी आओ, आओ भोजन म्हे थाने जिमावां। अब संत जी भोजन जीमण वास्ते बीरे घर में चल्या गया और भोजन जीम्यो और भगवान रो नाम लेर बठे सूं कुटिया कानी चाल पड़्या। गाम सूं बाहर आया और मन में विचार कर्यो कि कुटिया दूर है, अंधारी रात है, और आपां ने कुटिया में अबे कांई लेवणो है, जायर अठे ही भगवान रा भजन करला। गांव हूं बाहर निकल गया, एक धोरिये रे माथे बैठ गया और भगवान रे नाम री माला फेरनी शुरू कर दी। तो भाइयों, कीं ठंडी पून चाली। संत जी मन में विचार करियो कि कुटिया तो दूर पड़े है, और ठंडी हवा है, कने कपड़ो कोनी। तो गांव रे कने एक कोई बावड़ी, कुओ हो, संत जी बठे चल्या गया, और वो कुए रो जको बरामदो हो, और वा पाणी री चाह ही, बीरे मांय जार संत जी बैठ गया, भगवान रे नाम री माला फेरण लाग गया। पर देखो भाई लोगां, जके घर रो बे अन्न जीम्यो वो अन्न मलिन हो, क्योंकि बे जो हा लोग कुछ माड़ो कर्म करणिया हा, बारे संतान कोनी ही। लोगां रे कहणे सूं बे कोई ऐसो भी माड़ो कर्म करियो, और उणे संत जी बी दिन जार बारे घरे भोजन जीम लिया। जणा संत जी ने आलस आवण लाग्यो, और संत जी बी कुआ आली टाठ में सो गया। अब सोया, नींद आई, नींद रे मांय सुपनो आयो, तो थे जाणो बे जो धणी लुगाई निपूता, जणा बारी भावना पुत्र री ही, अर बारे घर रो अन्न संत जी जीम्यो। जिणा संत जी ने सुपनो आयो, तो सुपने रे मांय संत जी री ब्याव सगाई होय, अर घराली आई, अर गृहस्थ होयो, तो टाबरिया हो गया। अब दो टाबरिया संत जी खिलावे, घरे धीणो अच्छो। घराली देखर बोली के ऊं करो के थे अब यां टाबरिया री निगे राखण रो काम थाने ही है। संत जी नींदा में बोल्या, कोई बात कोनी, घर रो काम तू कर, हूं टाबरिया ने खिलाऊं। अब संत जी सो गया, जिणा बीरे घराली देखर बोली, हूं भैंस ने दूर लाऊं हूं, ए थे थोड़ा परने सिरको जको हूं टाबरिया ने थारे सागे सुवाण दूं। तो संत जी नींदा गे मांय, थे जाणो कुए कने ही सुता, चाठ गे मांय, ए थोड़ा सा सिरक्या जिणा बा देखर बोली, ऊं कांई थोड़ा थोड़ा हिरको, टाबरियो नीची पड़गी, एक भळे टाबरियो दोनां ने हुवाणना है। संत जी थोड़ा परने हिरक्या और कुए गे मांय हिरक्या। दबंदा हो। हां। अर उणने अब थे जाणो संत जी का जावंदा का भीड़ बोले कुए रे मांय। हवा लागी, संत जी री आंख खुली। संत जी मन में विचार करियो रे, ओ बिना नीवते ही कुने जावे तू? स्वर्गलोक में। कुए रे मांय। अरे। तो संत जी एकदम घबराया, पण भगवान रा भगत हा बे, भगवान रे आगे हाथ जोड़ लिया, हे भगवान रक्षा करो। तो भगवान रक्षा करी, संत जी पाणी रे मांय पड़्या, और भगवान री कृपा सूं बारे फूल री छड़ी लागी काई नी। और दिन ऊगे हूं पहला गांव रा लोग कुओ बावण ने, कुओ तेवण ने आया, पाणी सींचण ने, तो संत जी मांय भगवान रो भजन करे। गांव रा लोग बोल्या, भाई आज तो कोई कुए रे मांय भूत प्रेत जाग्यो दिखे। बे कई देर तो इंतजार करियो, के भाई कोई भूत प्रेत रो समय है, वो निकल जावे तो ठीक है। पण संत जी भगवान का भजन करता ही गया। बे लोग बोल्या, भाई दिन उगे है और आपां ने पाणी की सिंचाई करणी है, गाम रा लोग तिसा मर जी। तो अबे आवाज लगाई के भाई कुएं रे मांय कुण है? अर बेगे हूं बेगो बोल्यो जावे। संत जी बोल्या, भाई ओ तो हूं मानदास संत हूं। के थे कुएं रे मांय कांई करो? के भक्ति करूं भगवान की। के आ थने गुफा चोखी मिली? के बस भगवान री कृपा हूं मिलगी। अब संत जी ने बाहर निकाल्या तो संत जी बाने देख र बोल्या, देखो भाई, म्हे तो भगवान रा संत भगत हां, जिन्ना भगवान रो भजन कर अर म्हे तो बूरे अन्न रो असर मेट लियो। थे गृहस्थी लोग हो, थारे हूं भगवान रो भजन हवे कोनी। इरे वास्ते थे भगवान रे अर्पण कर, भगवान रे नाम रो अमृत प्रसाद भोजन जीम्या करो, हैं? और मलिन जो अन्नजल है वो कदे ही ना जीम्या करो, नहीं तो भाई देखो मने कुएं में पड़नो पड़्यो, इरे वास्ते किरो नुकसान न हो जावे। जब जाम्भे जी आ बात बताई कि भाई मूल धर्म जो है वो आपने ई जो है जाम्भो जी कहे मैं थाने बताऊं, हर मनुष्य मात्र रे वास्ते जाम्भे जी आ बात बताई है। जद कवे है, भांग शराब दूर ही त्यागो, मांस न खाना दूर ही भागो। भांग शराब दूर ही त्यागो, मांस न खाना दूर ही भागो। नील न अंग में धार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। नील न अंग में धार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। धर्म नियम की सार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। मानो सब नर नार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। मानो सब नर नार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। ए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। ए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। धर्म नियम की सार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। मानो सब नर नार कह गए जाम्भो जी, भाई जाम्भो जी। बोलो प्रेम से ओम विष्णु भगवान की जय। जाम्भो जी ने कहा, बकरों की थात भी पालनी चाहिए, क्योंकि उस जमाने के अंदर पाखंडी लोगों ने मनमुखी देवी देवताओं के नाम से बलि चढ़ाने का काम शुरू कर दिया था अपनी पेट भराई के लिए। जाम्भो जी ने इसका बड़ा विरोध किया। जाम्भो जी ने कहा, परम पिता परमात्मा के रचे हुए सब जीव हैं, तुम अपनी पेट भराई के लिए ये मनमुखी काम करते हो, भगवान बड़े नाराज होते हैं। अगर तुम भगवान को राजी करना चाहते हो तो ये जो मान लो बकरे आदि जीव हैं, इनके कानों में बाली डाल करके अमर बकरा बना करके भगवान के नाम पर छोड़ दो। तो लोगों ने कहा, इनको कोई दूसरे जानवर खा जाएंगे। तो जाम्भो जी ने शास्त्रीय कायम करके अपने शिष्यों को वहां रखा कि तुम जो है अमर बकरे बना करके साथरियों में छोड़ दो और ये लोग जो इनकी देखभाल करेंगे। तो सज्जनों, आज आप रोहटू गांव में जाकर के देखो, एक नमूने के तौर पर बकरों का थाट आपको मिलेगा। इसलिए जाम्भो जी ने कहा कि बकरों का थाट वो रखना चाहिए और बैल को नपुंसक नहीं बनाना चाहिए, बैल को वध या खसी नहीं करना चाहिए। ये जाम्भो जी ने बताया कि अमल अफीम जो है वो बुरा नशा है, किसी प्रकार से भी अफीम का सेवन जो है वो नहीं करना चाहिए। तंबाकू बुरी है, तंबाकू का सेवन, आज विद्वान लोगों ने इस बात को सिद्ध किया है कि विश्व के अंदर सबसे जहरीला पदार्थ है, सबसे जो खतरनाक नशा है वो तंबाकू है। इसलिए जाम्भो जी ने कहा तंबाकू नहीं पीना चाहिए। और सुल्फा, गांजा, भांग, ये देखो एक ही नियम के अंदर जाम्भो जी ने ये बातें बताई हैं कि भांग नहीं खाना चाहिए किसी प्रकार से भी। मनुष्य की बुद्धि है वो यानी नष्ट हो जाती है, उनके सद्विचार नष्ट हो जाते हैं। इसलिए जाम्भो जी ने ये बात बतलाई है। और 28वें नियम के अंदर जाम्भो जी ने कहा कि शराब नहीं पीना चाहिए, जिसको मद कहते हैं। रावण ने भी शराब पी करके सीता का हरण किया था, उनकी बुद्धि पे पर्दा पड़ गया, उनकी अकल नष्ट हो गई, इसलिए शराब नहीं पीना चाहिए। और मांस का तो नाम लेने से ही जबान गंदी हो जाती है। ये अभक्ष्य वस्तु है, इनसे दूर रहना, इनको दूर त्यागना, इससे दूर ही भागना चाहिए। और नील वस्त्र जो है, ये राक्षसी बाना है और कई प्रकार के पुराणों में इनके प्रसंग भी आते हैं। और सब प्रकार से नील बाना बुरा जाम्भोजी ने माना है कि ये राक्षसी बाना है, ये नहीं पहनना चाहिए। ये बाना पहनने से आदमी की बुद्धि भ्रष्ट हो जाती है। अगर कोई नीला बाना पहन के सोता है तो उसको खोटे स्वप्न आते हैं, लड़ाई झगड़े के ही स्वप्न आते हैं। इसलिए जाम्भोजी ने कहा, नील वस्त्र को धारण नहीं करना चाहिए। नोबी सौंसे है बिश्नोई। नोबी सौंसे है बिश्नोई, मूल धर्म है ओम विश्नोई। मूल धर्म है ओम विश्नोई, नोबी सौंसे है बिश्नोई। मूल धर्म है ओम विश्नोई, ओम विष्णु उरकार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। ओम विष्णु उरधार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। धर्म नियम की सार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। धर्म नियम की सार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। मानो सब नर नार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। मानो सब नर नार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। ए जाम्भोजी भाई जाम्भोजी, ए जाम्भोजी भाई जाम्भोजी। धर्म नियम की सार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। मानो सब नर नार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। बोलो प्रेम से ओम विष्णु भगवान की जय। देखो, ये नौ बीसों से है बिश्नोई। 29 नियम से ये बिश्नोई मत माना जाता है। भगवान के नाम से ये मूल ओम बिश्नोई धर्म माना जाता है। तो सज्जनों, ये जो रिकॉर्डिंग हो रही है, रिकॉर्डिंग कर्ता कान सिंह जी सोलंकी जोधपुर, तबला वादक पूनम जी द्वारका, ढोलक पर संगत करने वाले लक्ष्मण भाई, घड़ा बजाने वाले लक्ष्मण जी द्वारका, दिनेश जी द्वारका, हाँ जी, घड़ा बजाने वाले दिनेश जी द्वारका, खंजरी बजाने वाले खींवराज जी द्वारका, और सहयोग में भेराराम जी शर्मा देशनोक निवासी और गजानंद जी जोशी। ये धर्म नियम की बात, इस बात को समझना है। शिक्षा और दीक्षा, यानी जाम्भोजी ने शिक्षा दीक्षा बिश्नोइयों को दोनों ही बातें दी, मगर शिक्षा जाम्भोजी ने सब संसार को दी है। तो बताया, धर्म नियम ये मानो भाई, धर्म नियम ये मानो रे भाई, रामकरण कथ कर समझाई। धर्म नियम ये मानो भाई, धर्म नियम ये मानो भाई, रामकरण कथ कर समझाई। भज ओम विष्णु करतार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। भज ओम विष्णु करतार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। मानो सब नर नार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। मानो सब नर नार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। धर्म नियम की सार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। धर्म नियम की सार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। ए जाम्भोजी भाई जाम्भोजी, ए जाम्भोजी भाई जाम्भोजी। धर्म नियम की सार कह गए जाम्भोजी भाई जाम्भोजी। धर्म नियम की सार। कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी। मानो सब नर नार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी। मानो सब नर नार कह गए, जाम्भोजी भाई जाम्भोजी। बोलो प्रेम से ओम विष्णु भगवान की जय। ये 29 धर्म और नियम है भाइयों, और भिन्न भिन्न करके जो इसका भावार्थ जो बतलाया गया है, आप लोग इसको समझने की कोशिश करें, क्योंकि धर्म नियम शास्त्रों में ये बात बतलाई, वेदों में ये बात बतलाई, सदग्रंथों में ये बात बतलाई। इस बात को ध्यान में रखना है। अब कई भाई लोग जो हैं, वो धर्म नियम नहीं रखते हैं, और फिर भी अपने आप पर अपनी जो है, मान लो, धर्म के लिए या कोई जाति के लिए दावा करता है। देखो भाइयों, धर्म तो सबका है, धर्म सबका है, भगवान सबके हैं, और गुरु भी सबके होते हैं। अपने अपने ज्ञान के अनुसार गुरु होते हैं। एक सदगुरु होता है, एक सतगुरु होता है। सदगुरु वो होता है जो उस परम पिता परमात्मा भगवान सतगुरु की पहचान करवाता है। उसको सतगुरु भगवान को कहना चाहिए, सदगुरु उसको कहना चाहिए जो भगवान की पहचान कराए, भगवान के नाम का मंत्र दे। देखो, ये शास्त्रों का विधान है। तो बतलाया, नौ बीसों से हैं बिश्नोई, मूल धर्म है ओम विष्णोई। नौ बीसों से हैं बिश्नोई, मूल धर्म है ओम विष्णोई, मूल धर्म है ओम विष्णोई।